हेलो बेटा, ठंड घणी पड़े री है, ध्यान राखजे। हाँ, घणा ठंडा में हाथ नी घालना पड़े। हाँ, के दाण था हाऊ, का मैं एकली सूं काम करां कोई? हाँ, था देराणी ने घुसाड़ नी बर्तन बीजा धोवा ने। हाँ बेटा, ठंड घणी पड़े, एक बार ठंड लागी पसे खोसी ने बीजा ने खसू खसू ने, कोई कहूँ के मने ठंड लागोड़ी है जको माथो दुखे घणो, जण मैं के मां सोरी ने कहूँ, घणो ठंड में काम मत करजे। देखो तो बींदणियों में तो एड़ा ठंड में गाबा धोवाड़े। हाँ, ने बेटियों ने के ठंड में काम मत करजो। कोई के थारे हाऊ? हाँ, तो थोड़ीक देर फोन कीधो तो बात करूँ मां बाई ऊं, के दे। हाँ, पर हैंग दिन काम ईज करनो, काम ईज तो करती रे लाण। मैं कौन सा थारे रे रेन फोन करूँ? हाँ। ने कोई है, थारे घी भेजियो तो नी, मैं था भाई रे हाथे। हाँ, जको था हाऊ लाडू कीधा के नी कीधा? मैं क्यो अबे लाडू तो मऊं वे कोनी, न बा थारी भाभी जो मुंडा सडावे है कोई करार के तो। जण मैं क्यो घी पो मेलूं जो था हाऊ पा करी। हैं, केणो सीजे के मामा घी पो भेजियो थो को लाडू ही नी करीजे कोई। हाँ। अरे सासू जी, थे थोड़ा नी हाक पो वंदारो नी मोड़ो पो वई देवो, आज गाबा धोवणा है नी ही घणो पड़े रियो। थोड़ा हाक वंदारो पो। कि थू बस को आंधी है, थने दिखे कोनी रे, मैं बात करूँ मां सोरी ऊं, वंदार पो करजे। हारी उमर काम कीधा ही हूँ मैं तो। हाँ, करो थोरो काम। गाबा धोवे जको मार माथे को एहसान करे री। अरे कोई नी बेटा, थारी भाभी है, मने काम भळावे है। देखो ये हवो वणे अबे। थोड़ा आगे, अरे अठे रखा दे। रखूं, मैं फस फोन करूं। अनमें वेरे कोई लायो अबे? अब अठीज रख दो। ओ का लायो अनमें? अरे, अनमें थारे वॉशिंग मशीन लाई हूँ। थू ईज तो केवे मारा हाथ ठरे ने गाबा घणा वे ने मऊं इता धोवीजे कोनी, जब फिर वॉशिंग मशीन लाई। अबे इनमें गाबा धोईजे तो थारा हाथ कोनी ठरे। ओहो, ए देखो, लुगाया वाला विया जको वॉशिंग मशीनो ला दी। पया को यूं ही आवे, वॉशिंग मशीन लाई है। उन्ना खर्चा करे, फालतू खर्चो करे, कुण गयो तो? हाँ, गाबा मोई अतरा सालों हाथों धोयो जणे थाने याद कोनी आई वॉशिंग मशीन। अबे देखो, लुगाया रा गुलाम बणिया है जो कोई। अरे माँ, अबे पहला तू कदी क्यों ही कोनी मारे वॉशिंग मशीन सीजे, थारी पो लाओ तो। अबे वॉशिंग मशीन हर घर में आईगी अबे तो, जो मैं क्यों अपोरी पी लावो। यो बता, थू मने पूछ्यो ही कोनी, है? नी मतलब थे थार लुगाया वालो इस करो, थे थार लुगाया ने पूछ पूछ ने काम करो, वॉशिंग मशीन लाई तो कम से कम मने पूछना सीजे, घर में बात करनी सीजे कि भाई अपोर वॉशिंग मशीन लावो के। हाँ, हाँ, थे तो बन जाओ लुगाया वाला। भाई, इतनी रियो मती बळ, कोई लाख दियाल थोड़ी लागे है, घणा कोई लागे कोनी। अने पसे घर में काम ही से, अब गाबा ही घणा वे ने देख पसे अने काम घणो एकली करा वाली, जणू लई होय। अरे भाभी सा, कोई वियो है, एड़ो को हाका हुमो वियो थारे घर में? ए आया, मन तो लागे कि इन्होंने पूरो ध्यान अठीस रेवे। अरे जोर जोर आवाज आती, मैं के बात कोई वियो है, जब मैं के देख ना कोई बात वी। ए वे कोई, ए देखो मारा बेटा मारा हाथों में निकल गया ने, ए देखो लुगाया वाला वे गया, अबे लुगाया रे इशारा माथे नासा वाला वे गया। देखो वॉशिंग मशीन लेने आया है, बई ने तो पूछ्यो ही कोनी, नी बई तो कठे लेना देना ही नी बई तो, अबे तो लुगाया कई जीव वई के इन घर में। अरे इन घर में एक आलू सीलणियो के एक सक्कू आवे के वो मारी मर्जी आवे ना। आज देखो, आज वॉशिंग मशीन आई गई, मने ठा ई कोनी पड़ा दीदो। ओ आटे घरे आई गई जणी देखी मैं। अरे अबे कागला हैंग जागे काळी से, घर घर ने घाट घाट एस वातो है। अबे डोकरा मिनको ने कुण पूछे? अरे अनोर मर्जी पड़े जको करे। अबे तो लुगाई के जीस वेवे है। अपन तो यूं केवे, थे तो पड़िया रो मोसा माथे, थोन रोटी लान दो रिया, वही मोटो काम है थारे। थे तो चुपचाप खाओ। जणु कहूँ कि अबे थे कोई नी कहणो पोरे। लाया तो लाया। अबे कोनी पूछे, अबे बाहर जोई जोई मती थे। ए मेरे भड़कावे रे, करे कोई रे, मारे तो दिमाग काम नी करे रियो। ए, यूं की कन रोटी देन चुपचाप बैठ जाओ, मैं तो कोई बेवी कोनी। तो देख लिया थारा बई रा कारनामा, पछे मने कहो के थू इस लड़ाया करे, थू लड़ाया करे। एक अतरी वॉशिंग मशीन पे यूं ही नहीं होसे। बेटी ने तो कह के अबार फोन करने कि बेटी, थू पानी में हाथ घालजे मती, ठंडा में हाथ घालजे मती ने। अटे वॉशिंग मशीन लई जको इतनी लड़ाई करे रिया। वा बे तू चुप रे, थोड़ी री आईगी है, वा बे चुप रे, तू बोल मती, तू चुपचाप ऊभी रे, थारे वॉशिंग मशीन आईगी नी, तो चुपचाप ऊभी रे। अबे इन घर में कोई अपोर कोई मान मर्यादा ही कोनी री है के पूछा रो ही नी। मैं थो लावो भाई, लावो, थो कमावो, थे लावो, को ना कुण दियो है? थो लुगाया है, थे भलो ही पलंग माथे हुती राखो, मैं कान वास्ते ना कहूँ, बाकी पूछना तो सीजे है। आवे चीज घर में तो पूछो के नी पूछो पहला? अरे भाभी सा, अबे री करा रो काम ही कोनी। मैं तो कहूँ नी, अबे कागला हेंग जागे कावा है, आ थोरे न मोरे हेंगो रे घर री आईस वातो है अबे। अन वास्ते कहूँ, अपन तो अबे मुंडो बंद करने बैणो पड़ी, कोई कोनी बाकी। बाई, फोन वाजी रे, थारो फोन आयो है। अरे फोन को काटियो तो मैं देखियो के कोई लेने आयो जो फोन काटियो फटाफट। हाँ, वॉशिंग मशीन लेने आयो है थारो भाई। हाँ, भाभी रे वास्ते। अरे मम्मी तो इत्ते रियो क्यों बळे री है? कोई वे गयो भाई, वॉशिंग मशीन लाई तो बढ़िया इस कीधो नी। ठंड कतरी पड़े ने घर में काम ही कितो वे भाभी रे। हाँ, तो थोड़ा कपड़ा भी धोवीजे, वॉशिंग मशीन में एकादो काम तो कम पड़े है ने, ठंड ही घणी पड़े। जो सो लाई नी, पछ थू मन तो अबार घणो ही कहती के ठंडा में हाथ मत घालजे बेटा, ध्यान राखजे, पछ थोड़ो वींदणी रो ही होसे के। अरे होसनो वेर को है, वींदणी है, काम तो करीस के, को बैठी रही घर में अटे। हाँ, वॉशिंग मशीन रो ठीकड़ा ही लाई दो ने, जे घर में काम कोई है जको, स्यार गाबा धोवणा स्यार जणा हो, हैं? ने कोई रोटी हाक करना, ने झाड़ू बोई दा, ने कोई काम ही तो जको, वॉशिंग मशीन लाई नोकी अटे। अरे माँ, तू मने केड़ो केवे कि बेटा तू हेंग दिन काम करे न फोन कोनी करे न, अबे थोने यूं ही लागे काम ही कोई है। देखो, मने टाइम कोनी मिले कि मैं थने फोन करूं, क्यों घर में काम कितो मारे, ने मारे तो कदी री वॉशिंग मशीन आए, मारे तो गाबा वॉशिंग मशीन में धोवीजे, झाड़ू पोता करा वाली आवे है, थोड़ो घणो काम करनो वे, तो ही मने टाइम कोनी मिले। तो भाभी तो घर रो काम है खुद एकला करे रिया। देख माँ, मिनको री वातो मती आव, मिनक कोई काम कोनी आवे, आखिर था बींदणी काम आई। तू मारी इतनी फिकर करे नी, मने फोन कर कर ने पूछे, जणे थारी बींदणी थारे हामी रे है। थोड़ो बींदणी नी पूछ लिया कर, थोड़ी दया विनी देख, हैं, स्यार मीठा बोल बोल ही के, तो बुढ़ापा में इस बींदणियों सेवा करी। लो, लो, अबे थू ही थारे भाभी ने भाई रे वळू बोले है, माँ ने कुण पूछी अबे? मैं तो अबे हेंगो ने खारी जेर लागा लागी हूँ। अरे माँ, यूं कोनी कहूँ हूँ मैं। देख, अबे थू इतरो हंगामो करे, जे वॉशिंग मशीन तो आई जको आईगी है, ने थू इतरी बोले, ने इतरी रियो बळे री है, जे भाभी रे मन में केड़ोक लागतो वई कि देखो एक वॉशिंग मशीन को आई ने, मारे वास्ते को लई ने, देखो हऊजी अतरा खोडी लाया करे, जण वनो ही जीव दुखीजे कि नी दुखीजे? जणु कहूँ के नी, अबे आईगी जको तो आईगी, अबे पया खर्च ही वे गया ने हेंग वेगा अबे, तो अबे थू नी राजी राजी बोल आगा। अपोर का करनो, कमावा वालो भाई देवे जको देवा दो, वने लुगाई रे भलो कोई लावे, थन तो टाइम माथे रोटियों मिले री, थारे गाबा मिले री, तू कह जको ही मिले री, जण पछे क्यों देण करे? हाँ तो देण तो करनी ज पड़े, यूं हाँ हुना खर्चा करे जणे देण कोनी आवे मने। तू माँ यूं बताव के थारे कोई सीजे, तू राम रा नाम भज, थारे कोई कपड़ो रे कमी आवे, तू कह जण थारे नवा गाबा आई जावे, थारे रोटी खावा ने मिल जाए टाइम टू टाइम, थारे दवाइयों बीजी हर व्यवस्था वे जाए, थारे कटी जावणो वे, थने छोड़े मेले पा, तो पछे वेरे कोई सीजे? वेरे तो कोई कोनी सीजे बेटा, फालतू खर्चा करे, जणु मने देण आवे, खर्चा देख अबे महंगी बड़ाई घणा है, यूं फालतू खर्चा करे जण देण आवे कि नी आवे? अरे माँ, अपोर देण कीधो कोई वे, तू तो अबे राम राम भज, देण करनी कोनी, अबे तो इनोर खर्चा ए जोणे, थने थोड़ी कईला, स्यार पया थने कमावा रो तो कह कोनी, के ओ हाँ खर्चा घणा आया न मोर कन पया कोनी, जो थने थोड़ी कही के लाइन दो, थने कह तो कण थे जोणो, अबे थे खर्चा करो न थे जोणो, थार पया न थे जोणो। अरे फालतू खर्चा करे जण कहना ही पड़े, यूं तो पछे ए तो धारे ही कोनी। हाँ। ए देख मम्मी, थारे ऊंधी संगत लागोड़ी, ए लुगाई है नी, घर भोंगावे, एड़ा है नी, इनोर बात कोनी माननी, इनोन कह दे, थो घर जाओ, थो घर री पंचायती करो। मारे कोई करनो कि नहीं घर भोंगा ने, मैं तो मारे जाऊँ मारे घरे। अबे माँ राजी खुशी ने टीको कर दो ने, ने वॉशिंग मशीन खोलो ने मोरत करो पा गाबा पा धोवो, आज बढ़िया वार है। हाँ बेटा, तू सही कह रही है। ए बींदणी अबे ऊभी ऊभी को देखे रही है? अब थाली लान फटाफट अन टीको लगा, ने थार वॉशिंग मशीन गाबा धोई दे, अबे आईस गई है तो अबे अने कोई बारे थोड़ी फांसी फेंकीजे। मारो पूरो दिमाग खराब कर दियो। अबे वॉशिंग मशीन मार तो कोई सीजे, मैं तो मारे हाथ ज धोऊं। वाह बे, थू एक तो रियो घणी बळे, दोई हवो कम कोनी हो, एक हूँ वध ने एक हो। जा बे थाली लेने आ, वाह बे री छोड़।